काबर जाथन? जइसे तन पवित्र करे बर तरिया अउ नदिया जाथन, ओसने मन पवित्र करे बर हम मंदिर जाथन। मन पवित्र। पब्लिक आए संगवारी हो। अउ ये दे, अभी स्टेज में बाजा बजाने वाले मन, अभी गायक नहीं आए संगवारी हो, देख सकते हो। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी आए संगवारी हो, हमर नगर पालिका हे संगवारी हो, ओकर बगल में आए संगवारी हो, दुर्गा पंडाल हे संगवारी हो, नागेश्वर नगर में। तो यहाँ आज रिकेश सेन के प्रोग्राम होने वाला है संगवारी हो, तो ओकरे देख सकते हो, इतना कतना भीड़ है संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो, कतना पब्लिक आए संगवारी हो, देख सकते हो, बहुत ज़्यादा पब्लिक आए संगवारी हो। अउ ये दे, अभी स्टेज में बाजा बजाने वाले मन, अभी गायक नहीं आए संगवारी हो, देख सकते हो, पूरा कतना खचाखच पब्लिक हो गए संगवारी हो, देख सकते हो, पूरा पब्लिक, पूरा खचाखच पब्लिक पूरा हो गए संगवारी हो, देख सकते हो अपना सब तरफ पूरा पब्लिक है, पब्लिक दिखत संगवारी हो, देख सकते हो अपन। संगवारी हो, बहुत ज़्यादा पब्लिक आए संगवारी हो, देख सकते हो अपन भीड़ पूरा पब्लिक है, स्टेज पीछे में संगवारी हो, देख सकते हो पब्लिक मन ला सब आज हमारे बीच उपस्थित हैं। अपन देख सकते हो। अउ सिमी तक हुआ है, सिमी तू देखे बर आए का प्रोग्राम अभी चालू नहीं हुआ संगवारी हो, अब टाइम है, थोड़ी देर बाद चालू होने वाला है संगवारी हो। हमारे बीच देख सकते हो रिकेश सेन श्रीमान संगवारी हो, पूरा खचाखच पब्लिक संगवारी हो, देख सकते हो अपना सब तरफ पूरा पब्लिक है, पब्लिक आए संगवारी हो, देख सकते हो अपना पूरा बहुत ही ज़्यादा पब्लिक संगवारी हो, देख सकते हो अपना सब आते जाते संगवारी हो। चलो आगे आप लोग दिखा जाते संगवारी हो, देख सकते हो पूरा पब्लिक वो आते जाते संगवारी हो, देख सकते हो अपन पूरा कतना पब्लिक आ गए, वो आते जाते संगवारी हो, देख सकते हो अपन सब प्रोग्राम देखे बर आते जाते संगवारी हो, देख सकते हो अपन। ये तरफ पूरा लाइन लगे है संगवारी हो, देख सकते हो अपन। ये तरफ सामने में दुर्गा पंडाल है संगवारी हो, दुर्गा माता का पंडाल है। ऐसे देख सकते हो कतना पब्लिक आवत जात संगवारी हो, बहुत ही ज़्यादा। अभी प्रोग्राम चालू नहीं होय संगवारी हो, पब्लिक के देख सकते हो पूरा लाइन लगे संगवारी हो। ये माता हरे संगवारी हो, यहाँ पे माता विराजमान है और देख सकते हो पूरा पब्लिक मन आते जाते हैं पूरा रितेश सिन्हा के प्रोग्राम देखे बर। और सामने माता विराजमान है संगवारी हो, ये तरफ देख सकते हो पूरा पब्लिक मन आते जाते संगवारी हो पूरा प्रोग्राम देखे बर। देख सकते हो पूरा आते जाते संगवारी हो, देख सकते हो अपन पूरा फुल पब्लिक आते जाते संगवारी हो, देख सकते हो अपन। देर बाद हितेश सिन्हा के प्रोग्राम चालू होने वाला है संगवारी। थोड़ा देर बाद ओकर प्रस्तुति चालू होही संगवारी हो। अभी अनाउंस होवत हे, तेकर थोड़ा देर बाद चालू होही संगवारी हो। फिर प्रोग्राम के आनंद लेबो, ठीक है संगवारी हो, बने रहो। और वीडियो में देख सकते हो पब्लिक मन जाते जाते संगवारी हो, दुर्गा माता पंडाल के जस्ट बगल से गेट बने संगवारी हो। ठीक है संगवारी हो, बने रहो। तो आगे गायक है तो प्रोग्राम देखथन, चलो सुनथन संगवारी हो। छठी वाला नाम। ताली। बहुत जबरदस्त बेटी, गलत जवाब। ए नो हे नोनी, कणिका नो हे। तोर कोन बताइस? वो दाई के बात ला सुन के आत हस ते। वो खुद डिलीट होने वाली है। तो बेटी ऐसे करता है। वो गणेश भगवान के नाम सुन के जाबे अउ सब ला बतलाबे अउ तहू मन बतलाहू सब ला। काबर? आज हमर सनातन धर्म के ऊपर विधर्मी मन आवाज उठाथे कि ऐसे ही हिंदू लोग पत्थर की पूजा करते हैं, ये लोग मंदिर क्यों जाते हैं, मूर्ख लोग ऐसे कहिथे। ओमन ल बतला देना चाहूँ, हमन मंदिर काबर जाथन? जइसे तन पवित्र करे बर तरिया अउ नदिया जाथन, ओसने मन पवित्र करे बर हम मंदिर जाथन। मन पवित्र करे बर मंदिर जाथन। ओमन कहिथे, मूर्ख है हिंदू लोग, पत्थर की पूजा करते हैं। तो सुनो भैया, हम चित्र की नहीं, हम चरित्र की पूजा करते हैं। माँ दुर्गा के चित्र है और वो पत्थर में, माँ दुर्गा के प्रतिमा में हम माँ दुर्गा के चरित्र के पूजा करथन, हम चित्र के नहीं। और ये पत्थर माध्यम है, कोन ला याद करे बर? वो आदि शक्ति जगदम्बा ला याद करे बर। चलो, हम बतावत हन गणेश, एगो तो ध्यान से सुनो, गणेश भगवान के छठी वाला नाम, ठीक है? अपन अपन बबा ला बताहू। हाँ। हेलो। बोलिए गजानंद स्वामी की। वैसे तो भगवान गणेश जी के अबड़ कन नाम हवे, और आप सब जानत हो, जैसे गणेश, गजानन, गजमुख, दीर्घनासिका, शूर्पकर्ण, एकदंत, वक्रतुंड, ऐसे भगवान गणेश जी के अनंत अनंत नाम है। पर ये सब बढ़ाए वाला नाम है। भगवान गणेश जी के गुण, कर्म और स्वरूप के कारण अनेकों नाम है दाई हो, लेकिन गणेश जी के जो वास्तविक नाम है वो अलग ही है। जैसे हमर घर मन में नहीं होथे का, हमर लइका मन के नाम जो होथे वो स्कूल के रजिस्टर में अलग होथे, वास्तविक नाम, और बढ़ालो वाला नाम अलग होथे, रिंकू, पिंकू, बबली, सुविधा अनुसार। तो वैसने भगवान गणेश जी के घलो अबड़ अकन नाम है, बढ़ालो वाला, लेकिन भगवान गणेश जी के जो वास्तविक नाम है, शक्ति वाला नाम है, ब्रह्म वैवर्त पुराण के अनुसार लंबोदर आय। बोलिए लंबोदर स्वामी की। भगवान गणेश जी के वास्तविक नाम लंबोदर है, और लंबोदर नाम ही काबर पड़िस, तो एकर पीछे भी सुंदर कारण है। काबर कि भगवान गणेश जी जन्म से ही भारी भरकम पेट वाला रहिस हे, लंबा उदर वाला रहिस हे, उदर माने पेट। तो भारी भरकम पेट वाला होने के कारण, लंबा उदर होने के कारण भगवान गणेश जी के नाम रखे गिस लंबोदर। तो आज के बाद अगर आप ला कोनो पूछे कि भगवान गणेश जी के वास्तविक नाम का है, तो लंबोदर बताना। और वो बहन के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। भले वो गलत जवाब दिस हे, लेकिन इतना बड़े भरे समाज में कम से कम बोले की हिम्मत तो करिस हे। और ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती, मदर टेरेसा, लता, कल्पना हो या सानिया मिर्जा, असंभव क्या है इस दुनिया में जो ये बेटियां कर नहीं सकती, असंभव क्या है इस दुनिया में जो ये बेटियां कर नहीं सकती। तो आज वही बेटी के पूजन होत हे। वो आदि शक्ति जगत माता जगदम्बा कौन है? हम सब नारी जाति के प्रतीक ही तो हैं, जेन हम सब ला सुंदर से शिक्षा देथे। आजकल हमन अपन लइका मन ला नाचे गाए बर जरूर सिखाथन, गरबा, डांडिया, ये वो दुनियादारी, लेकिन शस्त्र चलाना नहीं सिखाथन। दुर्गा माता के स्वरूप से हम सब ला का शिक्षा मिलथे कि हम हमर बेटी ला ज्ञान तो दें, पर ज्ञान के साथ साथ शस्त्र चलाना भी सिखाएं। महिषासुर जैसे दुष्ट वृत्ति वाला व्यक्ति के मर्दन करना भी सिखाएं। ये शिक्षा माता आदि शक्ति दुर्गा जो है वो देथे। आप अपन बेटी मन ला ज्ञान देथो, शिक्षा देथो, बढ़िया बात है। शास्त्र ज्ञान के साथ साथ शस्त्र ज्ञान भी प्रदान करो, तो एकर जीवन की सार्थकता है। यही सुंदर से प्रतीकात्मक भाव माता दुर्गा हम सब बेटी जन के लिए लेकर के नवरात्र में आथे। तो आवो वही आदि शक्ति दुर्गा माता के सुंदर से पचरा गीत हम आपके बीच में और 100 रुपया परोसबो। ओकर पहले हमर बहिनी के हौसला के लिए ये 100 रुपया के सम्मान हम प्रदान करत हन। कोई बात नहीं, गलत जवाब दिस हे आज। नहीं, पाँव नहीं पड़े, तोर हिम्मत कैसे होई? ते बेटी आस, और बेटी ह पाँव नहीं पड़े। ये सनातन धर्म है, याद रखना दुनिया वालों। सनातन धर्म कहता है बेटियां देवी होती है और देवी का प्रणाम किया जाता है। देवी से प्रणाम कराया नहीं जाता, देवी से प्रणाम कराया नहीं जाता। यहाँ तक कि बाप ला घलो बेटी के प्रणाम करना चाहिए। काबर? काबर कि बेटी देवी होथे और देवी के प्रणाम करना चाहिए, देवी से प्रणाम कराना नहीं चाहिए। इतना महान है सनातन धर्म, इतना महान है सनातन धर्म। और ते मोर पाँव परे, मैं तोर पाँव परन देख ना बेटी। वाह, आशीर्वाद तो देवे बेटी। कैसे कैसे लोग बैठे यहाँ। जा बेटी जा, जा। तोर बर ले जा ना। 350 करे। जा बेटी ससुराल में सुंदर कमा के खाबे वो, सास ससुर के सेवा ला करबे, रोज के गारी खवाबे। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मइके की कभी ना याद आए, ससुराल में इतना मार के घर हीरे हैं, मोती है, पैसों की पेटी है, किंतु सबसे खुशनसीब तो वो है जिनके घर ऐसी प्यारी सी बेटी है, जिनके घर ऐसी प्यारी सी बेटी है। आज नवरात्र के महापर्व समूचा देश नहीं, समूचा विश्व में मनाए जात हे। फिर दुख के बात, आप सब ले जान के बड़ा दुख होही कि हम नवरात्र हमर भारत देश में अतका मनावत हन, लेकिन आज दुर्गा तो हर गांव में हे, लेकिन आप सब ल पता हे, पुरुष के अपेक्षा हमर बेटी के जनसंख्या कतका कम हे? वर्तमान समय के आंकड़ा हे, पुरुष के अपेक्षा हमर भारत देश में पुरुष के अपेक्षा हमर बेटी 5 करोड़ कम हे, 5 करोड़। और हम नवरात्रि मनाए जाथन और एती बेटी के कत्ल करे जाथन। धिक्कार है, अगर 9 दिन देवी की पूजा करके असली देवी को कोख में मार देते हो तो। असली देवी आपके कोख में पल रही है। कद्र करो, सम्मान करो। 5 करोड़ कम हे हमर बेटी। और आवो, बेटी के लिए एक सुंदर संगीत सुनाए बर जात हन। आप सब ले भीख मांगत हन, अपन बेटी ला कोख में मत मारो। आज पुरुष के अपेक्षा बेटी 5 करोड़ हे, पता नहीं आने वाला साल में 10 करोड़, 15 करोड़, कतका कम हो जाही।